भैया, त यहाँ बहुत सामान दिखत तइसे लगत हे। है नहीं? हाँ। हाँ, त यहाँ काम चालू होय के पहिली ना, यहाँ पूरा सामान गायब कर देबो। चल, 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 है नहीं? पूरा साल भर के खर्चा निकल जाही भैया। इहेंच मारथन हाथ। चल तो, चल, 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 चल। चल। अरे भैया, चौकीदार हे भैया, ए मेर तो। सुन ना, वो हालत डोलत नहीं। सुते तइसे लगथे, चेक कर तो। चेक कर क्या? चेक कर, चेक कर। मोला बता। यहाँ बिकट कन सामान हे कका। सामान कका। चल तो, चल, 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 धर। चल, धर, चल, धर। चल, बल्ली धर, बल्ली। एती दे ले धर। जल्दी धर, धर। चला, चल। कति, कति। अरे रोक। ए बहादुर, ए बहादुर। हाँ साहब जी। अरे मैं एती खड़े हँव। हाँ साहब जी, साहब जी। काय होवत इहाँ? बिल्डिंग बनत साहब जी। अरे वो तो मुँह ले पता हे, अतना चोरी होवत तोला दिखत नहीं हे? मोर रहते कइसे चोरी हो जाही साहब जी? परिंदा भी पर नहीं मार सके। परिंदा पर नहीं मार सके भैया, इहाँ दू दू झन आदमी पूरा बोरी चुंड़ी धर के भागत हे। कोई आदमी आएच नहीं हे साहब। तोला दिखथे भी कि नहीं दिखे? मोला पूरा दिखथे साहब। ये कतेक उंगली हे? एक उंगली साहब जी। साहब जी, एक काम कर, मोला तोर असन सिक्योरिटी गार्ड के जरूरत नहीं हे, तैं नहीं रहिबे तभो चलही, तैं निकल इहाँ से, चल। मोला नौकरी ले मत निकाल साहब, मैं बाहिर देश से आए हँव, मोर घर में बड़े बड़े बीबी अउ नान नान लइका साहब जी। तोला नहीं निकालहूँ तो मैं कंगला हो जाहूँ भैया, तैं निकल इहाँ से, पहिली फुरसत में निकल, निकल। तोला कोनो नौकरी में नहीं मिला साहब जी, देख लेबे। काय बात करथस, इहाँ नौकरी के ना लाले पड़े लाले, एक आवाज लगाहूँ 10 झन लाइन लगा दिही ए मेर। देखना हे तोला? दिखा साहब जी। अरे कोनो ल नौकरी चाहिए का? देख। वड़क्कम सर। वड़क्कम। हमको चाहिए सर नौकरी। देखेच, इहाँ गली गली बेरोजगार हे। तैं निकल, पहिली फुरसत में निकल तैं। चल निकल, डंडा दे चल। एला धर। काय नाम हे तोर? मेरा नाम सर मुत्तुस्वामी त्रिचिपल्ली मूलचंद करियप्पा। नाम तो याद हो जही। कतना पढ़ाई करे तैं? हम किया sir B.Ed, M.Ed, D.Ed, M.Sc, M.Phil, सब डिग्री पास अपने पास, बट जॉब का प्रॉब्लम है। अरे यार, इतना पढ़ा लिखा है भाई तैं हा। हम कर लेगा साहब, हम कर लेगा। का हे भाई, जितना तैं पढ़ेच ना, उतना तो मैं खुद नहीं पढ़े हँव। त मैं तोला अपन अंडर नौकरी में रखहूँ ना, मोर दिल गवाही नहीं देवत हे। क्या सर, ज्यादा पढ़ो तो भी तकलीफ, नहीं पढ़ो तो भी तकलीफ, तब करे तो करे क्या? हमारा ऑफिस में कुछ अकाउंटेंट थोड़ा बड़े काम रही ना तोर लाइक, तब तोला बिल्कुल बुलाबो। अभी तो माफ कर दे भाई। बाकी बताना जरूर सर। बिल्कुल बिल्कुल, अभी निकलते हैं। मैं आऊँ क्या साहब जी? तोर तो जरूरते नहीं मोला, अभी बहुत झन लाइन में लगे हे। अभी कोनो नहीं हे साहब जी। देखना हे तोला? दिखा साहब जी। अउ कोनो बेरोजगार हो का रे? मैं हावों भैया, मोला काम चाहिए वो। देखेच, चल तैं निकल, पहिली फुरसत में निकल, पहिली फुरसत में निकल। काय काम बता, मैं सब काम कर लूँ। अच्छा, त तैं, तोर काय नाम हे? मोर नाम रतिराम छत्तीसगढ़िया भैया। इही दिक्कत रे भाई, तोर नामेच में दिक्कत हे। नाम बदल लूँ साहब? नाम बदले से का होही? देख, एक चीज मैं तोला बतात हूँ, भले मैं छत्तीसगढ़िया हूँ, फेर मैं अपन अंडर में ना छत्तीसगढ़िया नौकरी नहीं रखँव। काबर भैया, का हो गे? हमन का बिगाड़े हन? का हे ना भाई, देख, अब इहें के हव तुमन, 2 दिन 4 दिन काम में आथव, तहन छुट्टी, घर में ये हो गे, वो हो गे, चल वो भी छोड़, हर महीना में तीन ठो तिहार आथे तुँहर मन के, तहन तिहार में छुट्टी, ओमा काम में नहीं आव, तनखा मिलथे तहन पार्टी चालू, फेर तुमन काम में नहीं आव, अउ कोनो दिन चल मैं खुश होके एडवांस भी दे देथँव, तहन बस फेर पार्टी, फेर काम में नहीं आव। मैं तोला बोलहूँ कोनो दिन भाई ओवर टाइम कर ले 2-4 घंटा एक्स्ट्रा, त तैं तो घर जाके हड़बड़ी में भाग जाबे, तोर तीर में घर हे। दूसर आदमी ल बोलहूँ तो 4 घंटा 5 घंटा करही ओवर टाइम। अउ फेर मैं तोला कोनो दिन तैं कहीं कुछ गड़बड़ करेच, मैं तोला कुछ बोल देंव दू चार शब्द, तहान तैं चार झन ल लेके आ जाबे, धरना कर देबे भैया हमर कंपनी में, तो काम धाम बंद हो जही मोर। नहीं करन भैया, तैं एक बार रख के तो देख, हर छत्तीसगढ़ी अइसना नहीं होएगा, सोचबे। अब देख, मोर करा काम करइया मन कमी होतिस, बाहर बाहर ले अब्बड़ झन आथे, मिल जाथे भैया, सस्ता मिल जाथे। तुमन तो अब्बड़ महंगा पैसा लेथव भैया, ओतेक में मैं दू झन रख लूँ, तेकर ले अच्छा भैया नहीं हो सके मोर, मैं दूसर ला भले रख लूँ। चल ठीक है भैया, अब तें नहीं रखना चाहत हस, तब काय कर सकथन? कोनो अउ दूसर काम धंधा होही, हमन बने लगबो जेन दिन, रख बुला लेबे हमन ला। चल ठीक है, जा। हाँ। मैं आ जाऊँ का साहब जी? तैं फेर आगे घुघुआ मुँह के, तोला आँखी नइ दिखे, मैं तोला काय नौकरी रखूँ? रख ले साहब जी, तोला मिलबे नहीं करे साहब जी अब तो। अरे अउ अब्बड़ जने, हमर यहाँ नहीं तो बाहर गाँव गया ही ना। मैं ओकर से अच्छा हूँ, रख ले साहब जी। त डंडा ल दे, निकल चल। कोनो बेरोजगार हो का? हम हैं ना साहब। हाँ, का नाम है तोर? हम छगनवा। छगनवा, कहाँ ले हच? हम रामपुर से। रामपुर से। त नौकरी करबे? हाँ, कर लेबो ना साहब। त यहाँ तोला पता है काय काम है? अब जो भी काम दे दो साहब, हम सब कर लेब। त पैसा कितना लेबे? अब जो दे दो साहब। मैं जो दे दूँ? जो साहब। त मैं तोला 6000 दिहूँ, चलही? ये तो बहुत ज्यादा बारेल बा। अरे वाह, त तोला नौकरी कितना घंटा करना है पता है? हमारा तो कोनो ठौर ठिकाना नहीं साहब, हम तो यहीं रह लेबो, यहीं खा लेबो, यहीं हग लेबो, यहीं पड़े रहबो, हम दिन रात यही काम कर लेबो। 6000 में ही है पूरा 24 घंटा। ते कल से काम में आ जा। कल से का साहब, हम आज से, अभी से। अभी से? हाँ साहब। अइसने कर्मठ नौजवान होना चाहिए, तभी देश आगे बढ़ही। अभी से कर। तोर पहली काम बताऊं का है? हाँ, बोला ना साहब। सबसे पहली काम है घुघुआ ल खेदते हैं। जे उंघाल बाड़ू दिखे तलू उसको? हाँ, हाँ। ठीक है साहब। Run. अगो भैया, ओ भैया, तारा लगे हे, मालिक नहीं है का? हाँ, वो तो बिहनिया कन के चल दे हे। इहें अखबार में इश्तेहार दे रहिस ना कि काम वाम चाहिए कहिके। हाँ, इही हरे, फेर साहब ह शाम कन आही, अभी तो आवे नहीं, मिले नहीं दिन में। भैया, मैं तोला कहीं देखे हूँ, अइसे काबर लगत मोला? देखे होबे यार, कहीं ना कहीं। भैया, ते उही हरस ना, जेन वो कंस्ट्रक्शन वाले में साहब रहे, 2-3 साल पहले तोर करा नौकरी मांगे बर आए रहे हूँ। अब का बताऊँ भाई, एक झन ला नौकरी में रखे रहे हूँ। हाँ। 24 घंटा तोर चौकीदारी करहूँ किहे रहिस। हाँ, हाँ। तानो भैया, 24 घंटा करत करत मोर सबो सामान ला बेच दिस। हाँ। ओकरे घरे भैया, वो मोला नौकरी दे हे, बड़ा, हाँ, दिखा के, तो वही बस एदे करत हूँ। आदमी ला तो अपन कर्म के फल भुगते लगथे भैया। तोला तो छत्तीसगढ़िया आदमी मन के ऊपर भरोसा नहीं रहिस हे। हाँ, छत्तीसगढ़िया आदमी बढ़े के मौका देना नहीं रहिस हे। समझे? हमन भैया कइसनो रहन, ककरो हक ला मार के नहीं खावन, अउ ककरो सपना में बुरा तक नहीं सोचन भैया। छत्तीसगढ़िया आदमी के सबसे बड़े दुश्मन ना छत्तीसगढ़िया मन ही होथे। अउ ते वो समय काय कहत रहेस कि तीज त्योहार के छुट्टी लेथव, तेकर सेती काम में नहीं रखन। तीज त्योहार के छुट्टी काबर नहीं लेबो भाई? हमर आदत, संस्कृति, संस्कार तो एकरे सेती नंदावत हे कि हमन त्योहार नहीं मनावत हन। भैया, हमन में लाख बुराई हो, पर ना आदमी दिल के साफ रहिथन, ककरो बुरा नहीं सोचन। अरे, बुरा त का, सपना मन में नहीं सोचन भैया। एकरे से छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहलाथे। अउ मोला गर्व हे कि मैं छत्तीसगढ़िया हूँ, अउ छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। कोई बात बुरा लगत होही भैया, माफ करबे। जय जोहार। राम राम, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, वीडियो कइसे लगिस कमेंट करके बताओ, अउ वीडियो बने लगे होही त लाइक करे बर झन भुलाओ। अउ संगवारी हो, अगर आप मन ला हमर चैनल के वीडियो मन पसंद आवत हे, त चैनल ला सब्सक्राइब करके ही जाहू, ताकि आप मन ला हमर नवा नवा वीडियो के नोटिफिकेशन मिलत रहे। संगवारी हो, फिर मिलथन अगला वीडियो में। ओकर सेती जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जल्दी धर, धर। चला, चल। कति, कति। अबे, एती आना। तहन तिहार मनाए चल देथो तुमन। ओकर बाद कुछ भी होइस, तहन ये, तहन वो, तहन ऐसे। मत ना यार। वैसे तो हमको काम पता नहीं। हम कुछ कर लेब। काम कर लेब। सिक्योरिटी गार्ड काम करना है तोला? हम सब काम कर लेबो साहब। 6000 मिलही।